हायपाकती सुतेराचा, मस्त आरामशीर सोवाचा। अब वन 10 मुंडी येगी। काय येगी? वन 10 मुंडी येगी। 10 मुंडीरो मनक्या कुसो सोय पाकतीन? काय चतोच कतराक सोवाळोच। केळा पर जायन वर कुठे? हा? अरे वा तुटगी लार। अरे ये से वाते लार तुटवेरी छ। आब आंग क। हा, हा, एक वात रेगी छ की जीस टेमेन की रावणेन धाक पडगी ती, केन रावणेन, आ की दशरथेर पेट जर राम जन्मेन आवगो, तो मार मरण वता अटल छ। सांभळ। हा, वता जो, वता जो। मारो मरण अटल छ। हाई मालम केन येतो? रावणेन। पछ हाई भविष्य रावणेन दिनतो कुण? रावणे जाय दो। तमने जमेनी विषय ऊ, तमने सेन केनी जमेनी। म तमने केरो जोक सांभळा आब। ऊ काई कसी के मेलो जनी, धोबीर कुंडी सरदाणी, निमाल क्यों दी। पण तमन करो ना, असी तो धोबीरच छ काई भाग नक्की, नक्कीच। हा। वरच पैदा छ काई। दोईर वाली वात चार होता, तू तिसरो छ माई। धोबीरच पैदा असी काई। तू ना केरो तो तू क्या सबसे मनाई? खरंच का? हा। हा, म्हणे। अरे आई माई चंद्रसेना देर छ। हा। तू म्हणे वने कशी तरी। हा, तो काय करतो? सीधा कर तू। हा। थोडं देख नी। थोडं देख। काही। देखो अब शांत रीतेती। हा, सांभळत हो। जे खरी वात हेणू, हा। वन कोई टकरावजो मत। हा। कोई रो, वन कोई रो, वन खोटो कोई पाडे छे, आपण, हा। शिकेर छे। एकमेके कंटी घेवन देवन लेर सब। हा। अतरा काई मनक्या पुरो रेतो। अरे, तम बी पुरे छे, अन मै बी पुरे छेनी। ना तो कोरी आजो, आजो हरदयाळू भजने। प्रश्न छ, भगवंतेन विनंती करन केरो छू, बुद्धि देवाळो ऊ दाता छ, खरे खोटेरो न्याय देवाळ छ। हमार मंडळी मारे कातवेल लगी। हा। अब दूजो कर। आय, हमार मंडळी हमारे पर कातवेल लगी की हाई बात तू, हा। खोटो का रखाडरो छी? खोटो रखाडरे कोनी, मारांगाच वो के दिने छ। हा। पण वोन फेरन होटो। हा, ला सीधा कर। लारे छ। हा, बा। वोन फेरन के कशी के छ, आई माई कुण छ, के कशी कुण छ। हा। ये फेरन होटो लार छ। जन माथे वात बेसे छ। बेसेवाळ छ। हा। वतानी काई माथे वात बेसे। बेसे। बेसेवाळ छेनी। छेनी। हा। पछ विषय के परती लेवू पड़ी? हा, लई बापू, कोई ना। केर विषय? हा। रावणेरो विषय लेवू। रावणेरो विषय लेवू लागी। दुसरे विषय लेन काई अर्थ छ काई? छेनी, छेनी। हा? छेनी। दुसरे विषय लेन अर्थ छेनी। छेनी। के कसीरो? हा। आणि आई माईरो अतराज विषय लेवू लागी। हा, ई विषय। येर ऊपर विषय? छेनी। छेजनी नी। हा। हा? हा, कर सीधा। हा। हा। राम रावणेरी वात वेवाळी छ। राम रावणेरी वात वेवाळी छ। वरे अंग आई माई जायवाळ छ। वरे अंग आई माई जायवाळ। याने सांभळो हाय वात। हा, हा। आई माईना गोदा लागो जा। जानके कसीरो उदय आयो जा। अन हाई वात समाज। आई माईरो छाप लागो जा, ध्यान सांभळो बाबा। आई माईरो छाप लागो जा। हा। तना मनेती वरो आसा पडी जा। आपण कवडाई जरी इतिहास लाय, हा। कवडाई मोठो जरी इतिहास लाय, ला। तो फाटा फुटेज वाळो। हा। काई समझे, काई मान्य करेवाळ छ, हा। आणि काई करेवाळ कोनी। का की आंगेती द्वैत आणि अद्वैत दोई तयार सोबतच आमेले छ। वा, वा। देखो, विचार करो, ये रामायण काई एक तरारो छेनी। तुलसीदास रामायण वेगळो, रामचरित्र मानस वेगळो, शतकोटी रामायण छ। वात एकच छ, पण अनेक अनेक भाषा माई छ। कोई कुणस, कोई उर्दू माईर भाषा माईर शिकमेले छ, कोई इंग्लिश माईर शिकमेले छ, कोई संस्कृती माईर शिकमेले छ, कोई मराठी माईर शिकमेले छ, कोई प्राकृते माईर शिकमेले छ। पण वात एकच छे बापू। प्राकृतेर के तो इंग्लिश वाळो कच नो। हा। इंग्लिश वाळो के तो नो। का की आर पण हाऊ समजलं नी, इंग्लिशीम छ जकोच प्राकृतेर छ। छ। आणि प्राकृतेर छ जको इंग्लिशीम छ। इंग्लिशीम छ। हा। अब म पहिली पास छूं, दुसरी नापास छूं। वा। मन इंग्लिश आयेवाळ छ? हा? म इंग्लिश माईती सार आछे डाये साळे कंती काढन, हा। मारे प्राकृतेर माई लेहोच केवाळो छूं। काई केवाळो छूं म? मार प्राकृते माईती, प्राकृतेम लेहो केवाळो छूं। इंग्लिश तो हमने वाचतो आयेनी। आणि हिंदी भी तो ज्यादा हमने ना समजेनी, हिंदी भी बडी अवघड छ। आणि सेती ज्यादा तो मराठी अवघड छ। पण प्राकृत सोपा छ। जे प्राकृते छ, जको मान्य करलो, जे अनेक भाषा आमचं मान्य न करती हो तो तमार तम देख लो। आणि जे मान्य कीजे तोई आछो, आणि न मान्य कीजे तोई आछो। हा। कारण कसं, राम रावणेरी वात। रामचरित्र मानसे माईर जना हम केलागे ते संतोष महाराज केलागो बरोबर, अकी रामचरित्र मानसे माईर वात कियो। रामचरित्र मानसेरोज नाम लेताणी बरोबर केलागो। परंतु वर आतरी वात जरसे गोतार माई पडगी छ, थोडसे पडगी वंशदार दुसू। आतरी वात थोडसे गोतार माई पडगी छ की राजा दशरथेरो बाळ बुडबुडाम गयो छ, आणि रावणेरो बाळ केन लागो छ, श्रावणेन लागो छ, आणि श्रावण भडकन जाताणी समज लिदो छ, मारोज बाळ लागो छ करताणी, आणि वो आरोप होन। आणि पछ रावण वोन बाळ का मार मेलतो, की श्रावणेर शापेती राजा दशरथ बळ जायन चाहे। राजा दशरथ खतम वे जायन चाहे। दशरथ मर जाय रे बाद लार रामच पैदा वेनी आपणेन, तो ये तिन्ही तालेर मालक म वे जायू करन, उ जपन बाण मारो तो आतरीकच वात रेगी, सारी छे बरोबर। राम रावणेरी वात। 105 सालेर बचे आये तो, कतरा सालेर तो? 105 सालेर वेती, 105 सालेर वेती आणि आंगणेर माई रमरीती। कोण? एकसी आंगणेर माई रमरीती। आंगणेर माई रमेरे बाद वर याडी बाप खूब आनंदे मी, खूब ओनेन आनंदेरो भर आवगो आणि आनंदेरे भरेर माई आवाज दिने केकसीन, काय केला बेटा वरा। जन बेटा राम याडी बापेर वात याई माते बा। टाइम वेगो कचा। अब कोई महाराजेर नंबर तो हाई बात चुकरी हो तो चुको, हमने वो समझेर माई बात आव जाय। अन न चुकी हो तो बरोबर छ करो को वही हमारे समझे मा आव जाय। पण आप केंद्र जय सेवालाल।